तो देखिए केमती साउंड होचे हमर वाल फैन ओके। तो इंजीनियर्स एबे आमे कोन करबा ए वाल फैन को रिपेयर करबा ओके। तो साउंड देखले केमती होची से हिसाब प्रॉब्लम सॉल्व करबा। ता आगर देखन तो एटा को आमे क्लॉक वाइज बोले एटा खुली लूज हो एटा पुल करले बाहर पड़िबो। एटा आपण जदी रोटेट करी काढिबे स्क्रू खुली के सेमती काढ दे केमती काढुची। तो देखन केमती साउंड होची हमर मोटर किछि नै सिंपल देखन हमर सेक होची साफ। तो आर कोन हुए फ्रंट रो बुश पळेची ओके एमती साउंड हुए आ बुश जाम हेगी नै कि सेक हुए बुश तो एक स्मेल भी हुए बेले बेले किछि प्रॉब्लम नै बहुत इजी को सॉल्व करवाडा म आपन को देखै देबी धीरे धीरे। तो देखो पिन जो लागतो साफ्ट से पिन को फर्स्ट काटी देबा छोटो पिन से बहुत पर विचार करबो न काटले तब देखो एटा जो स्विम हुए तार मु काटी दोची जब लॉकटा मोटर को ट्राई करबा अलगा करबा काइना खाली मोटर ऊपर काम अछि तो फुटी थिले काम करा विचार हबो। आ वायरिंग होची फोटो रख देथिबे आइदर ना देखो कलर कोड सेम अछि हम ग्रीन को ग्रीन रेड को रेड व्हाइट को व्हाइट तो एटी प्रॉब्लम नै खुल देले जेमती भी ओके। किंतु बेले अलग कलर थे ताको फोटो उठी रख देला आपन को जल्दी काम हबो। नॉर्मली खुलवाटा खुलबे चारटा स्क्रू अछि खुल देबे। तो देखि परथिबे देखो तो साफ्ट मोर केमती पळे आसला रोटर रोल गाइके तो आउ थे मार देले हे जिवो किंतु आपन माने मने रखिबे कि साफ्ट को ना एडजस्ट करा पड़े परे ओके। देखो पूरा आगे पड़ेला तो केति जीवो मेजरमेंट जाना पड़े नै ताको आपन एडजस्ट करबे फिटिंग करला बडको सा हे जिवो ऑटोमेटिक किछि प्रॉब्लम नै एबे लागि जिवो किछि प्रॉब्लम होबनी गाइड अछि देखो केते मुटला मारले ही देख बाहरला। तो एबे देखो तो केमती बुश चेक हो देखि परथिबे ओके पछटा किंतु ठीक हो देखो पछटा चेक कर गाइना मोटर खुला छन धीरे बुश चेक कर दवार अछि। तो एबे हम कोन करबा बुश रो कवर काट दबा। तो देखो तो हमर धीरे स्क्रू काट देले बुश रो कवर बाहर पड़िबो तो हम कवर काट देली देखि परथिबे बुश केमती चेक होची आ आकु कहबे हांडी बुश कहबे ए आपन वाल फैन टेबल फैन बुश मागले दे दियंते किंतु आर ना हो एग्जैक्ट ना हो हांडी बुश देखो नोटा सेक होन टोटल। आ देखो तो हम कॉटन वाशर लगे के ऑयल के फिल करबा काहे तो रोटेट हो गरम हो मोटर स्टाफटा तो से तळो काम दबो ऑयल। तो जेमती काटले सेमती फिटिंग कर दबा तो नॉर्मल स्क्रू ड्राइवर होनी तो एटी मु मैग्नेट स्क्रू ड्राइवर यूज कर देखि परथिबे मैग्नेट स्क्रू ड्राइवर आराम रे काम हे गला। तो मु कहली ना साफ्ट को एडजस्ट करबा छै तो फिटिंग करके धीरे धीरे आपन एडजस्ट करबे। देखो मु चेक भी कर देली बैक कवर भी लगे दउची आ बेसी मुटला मारबे धीरे मारबे। तो देखो तो एटी कोन हुए सब जाम हे गला टेंशन नै जिवे नै धीरे नक नक कर देले हे जिवा आगो पछ मारबे तो पछडी क्रैक होला हो ठीक है किछ प्रॉब्लम नै आगो पछाडो आगो मुटला मार देले ठीक हे जिवो तो बहुत ठीक है। तब देखो तो केंती फ्री रे रोटेट होची तो हमें चलन जेंती काटले सेमती फिटिंग कर देबा मो फिटिंग वीडियो देखो। तो देखि परथिबे हमर स्टैंड से तो लाग गला हमर वाल पे केमती स्मूथली बुल कैमरा रे भी साउंड आसले आगो केमती साउंड आसले देखि परथिबे